बलौदाबाजार के सिमगा म भूपेश सरकार के मानदेय वृद्धि बर आभार व्यक्त करे बर संगीता सुनील माहेश्वरी ह भव्य सम्मेलन कार्यक्रम आयोजित करिस। भूपेश बघेल सरकार के आभार कार्यक्रम सांस्कृतिक भवन सिमगा म आयोजित करे गइस। आयोजक प्रदेश कांग्रेस प्रतिनिधि सुनील माहेश्वरी के पत्नी संगीता सुनील माहेश्वरी ह आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, रोजगार सहायक, मितानिन अउ रसोईया के मानदेय म वृद्धि होय बर भूपेश बघेल सरकार के आभार व्यक्त करके कार्यक्रम करे गइस, जेमा 1000 ले ज्यादा महिला मन बढ़ चढ़ के हिस्सा लिहिन। भूपेश बघेल सरकार ने जो मितानिन दीदी लोग को जो सम्मान दिया है, उसके वृद्धि में जो वृद्धि किया है, उसके लिए आभार का हम कार्यक्रम रखे थे। मुख्यमंत्री जी भूपेश बघेल जी ने जो आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका और मितानिन दीदी मन और हमारे रसोईया दीदी मन के जेन मानदेय में वृद्धि करे हे, वो कार्यक्रम के आयोजन ओकर माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के आभार व्यक्त करे बर यहाँ रखे रहेन। एक विशाल महिला कार्यकर्ता मन आइस, लगभग 800 से 1000 के संख्या में यहाँ उपस्थिति दिस और सबके सब माननीय मुख्यमंत्री जी के प्रति बहुत ज़्यादा खुशी व्यक्त कर। आज हमारा मानदेय बढ़ाया गया है, उसके आभार के लिए एक कार्यक्रम को रखा गया है। हमारे माननीय भूपेश बघेल हमारे मानदेय को बढ़ाए गए हैं, इसी के आभार पे ये कार्यक्रम रखा गया है सभी मितानिनों के लिए।